ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಈಗ ಆದಿಶಂಕರಾಚಾರ್ಯರ ಶಿವಾನಂದ ಲಹರಿಯ 50 ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಮೊದಲನೇ ವಿಭಾಗದಲ್ಲಿ ಹಾಡಿ ಮುಗಿಸಲಾಗಿದೆ. ಈಗ ಎರಡನೇ ಭಾಗ ಅಂದರೆ 51ನೇ ಶ್ಲೋಕದಿಂದ 100ನೇ ಶ್ಲೋಕದವರೆಗೆ ಹಾಡುವ ಪ್ರಯತ್ನ ಈಗ ನಡೀತಾ ಇದೆ. ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಾವಧಾನದಿಂದ ಇದನ್ನು ಆಲಿಸಿ ಆ ಶಿವನ ಕೃಪಾ ಕಟಾಕ್ಷಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ನಮಸ್ಕಾರ. ನಟನೋತ್ಕಟಃ ಕರಿಮದಗ್ರಾಹಿ ಪುರನ್ಮಾದವಾಹ್ಲಾದೋ ನಾದಯುತೋ ಮಾಸಿತವಪು ಪಂಚೇಷು ಚಾತೃತಃ ಸತ್ವಚ್ಚುಮನು ವನೇಷು ಸ ಪುನಃ ಸಾಕ್ಷ್ಯ मनोराजीवे प्रवर्धिपो विहरता श्रीशैलवासी विभो कारुण्यामृतवर्षिणं गणविधिः ग्रीष्मच्चिद कर्मठं विद्यासस्यं फलोदयाय सुमन संसेव्य विच्छकृत्यो नृत्यत्तमयूरमत्रिनिलयो चर्चा जटमण्डलो शम्भो पाञ्चते नीलकन्दर सदा त्वां मे मनश्चातकः
ग्राह्यं प्रणवोपदेशनिनदै कीर्ति योगीयते श्यामां शैलसमुद्भवां घनरुचिं दृष्ट्वा नटन्तं मुदा वेदान्तोपवने विहाररसिकं तं नीलकण्ठं भजे सन्ध्यागर्मदिनात्ययो हरिकरागात प्रभूतानकद्वानो वारिदगर्जितं दिविशदां दृष्टिच्छटा चञ्चला भक्तानां परितोषबाष्पवितते वृष्टिर्मयूरीशिवा यस्मिन्मुज्ज्वलताण्डवं विजयते तं नीलकण्ठं भजे अध्यायामित तेजसे श्रुतिपदये वेद्याय सद्यायते विद्यानन्दमयात्मने त्रिजगतां संरक्षणोद्योगिने ध्येयाय किल योगिभिः सुरगणैः ज्ञेयाय मायाविने सम्यक् ताण्डव सम्भ्रमाय जटिने सेयं नदिश्यं भवे नित्याय त्रिगुणात्मने पुरजिते कात्यायनी श्रेयसे सत्यायादिकुटुम्बिने मोनिमनः प्रत्यक्षचिन्मूर्तये माया सृष्ट जगत्त्रयाय सकलाम् आम्नायान्त सञ्चारिणे स्वयं ताण्डव सम्भ्रमाय जटिने सेयं नतिश्यं भवे भवतु नित्यं सोदर पोषणाय सकलाम् उद्दिश्य वित्ताशय व्यर्थं पर्यटनं करोमि भवतः सेवा न जाने विभो मज्जन्मान्तर पुण्यपाकबलता स्वं सर्वसर्वान्तर तिष्ठस्येह तेन पशुपते ते रक्षणे योऽस्म्यहम् एको वारिजबान्धवः क्षितिनवो व्याप्तौ तमो मण्डलो विद्वा लोचनगोचरोऽपि भवति त्वं कोटिसूर्यप्रभा वेद्यज्ञो नवस्य भो गणतरो कृद्भवेन्मत्तमा तत्सर्वं व्यपनीय मे पशुपते साक्षात् प्रसन्नो भव हंस पद्मवनं समिच्छति यदा नीलाम्बुदं चातकः कोकः कोकनदप्रियं प्रतिदिनं चन्द्रं चकोरस्ततः चेतो वाञ्छति मामकं पशुपते चिन्मार्गमृत्यं विभो गौरीनाथ
भवत्पदाब्जयुगलम् कैवल्यसौख्यप्रदम् प्रतिदिनं वाञ्छति रोधस्थोऽयवृतः श्रमेण गतितः छायान्तरो वृष्टितः भीतः स्वस्थगृहं गृहस्थमतिथि दीनप्रभुं धार्मिकं दीपं सन्तमसा कुलच्चशिखिनं शीतामृतत्वं तथा चेतः सर्वभयापहं व्रजसुखं शम्भो पदाम्भोरुहं व्रजः अंकोदं निजबीजसन्ततिः कान्तोपनं सूचिका साध्वी नैजविपुं लताक्षितिरुहं सिन्धुस्सरिद्वल्लभं प्राप्नोति यदा तथा पशुपते पादारविन्दद्वयो चेतो वृत्तिरुपेत्य तिष्ठति सदा सा भक्तिरित्युच्यते आनन्दाश्रुविरातनोति पुलकं नैर्मल्यतश्चादनं वाचा शङ्खमुखे स्थितैश्च जठरापूर्तिं चरितामृतये रुद्राक्षै लसितेन देवपूषा रक्षां भवद्भावना पर्यङ्के विनिवेश्य भक्तिजनने भक्तार्भकं रक्षते मार्गावर्तितपादुका पशुपते अंगस्य कूर्चायते गण्डूशाम्बुनिषेचनं पुररिपो दिव्याभिषेकायते किञ्चित् भक्षिता मांसशेषकबलं नव्योपहारायते भक्ति किं न करोत्यहो वनचरो भक्तावतं सायते भक्ति क्यों न करोति वक्षस्थाडनमन्तकस्य कठिनापस्मरमर्थतं भूभृत्पर्यटनं न मत्सुरशिरः कोटीरसङ्घर्षणं कर्मेदं मृदुलस्य वगपद द्वन्द्वस्य संसेविते मच्चेतो मणिपादुका विहरणे शम्भो सदाङ्गे वक्षस्थाडनशङ्कया विचलितो वैवस्वतो निर्जरः कोटिहीरोज्ज्वल रत्नदीपिका नीराजनं कुर्वते दृष्ट्वा मुक्तिवधूस्तनोति निवृता श्लेषं भवानीपते यच्चेदस्तव पादपद्मभजनं तस्येह किं दुर्लभम् क्रीडार्थं सृजसि प्रपञ्चमखिलं क्रीडामृगास्ते जनाः यत्कर्माचरितं मया च भवतः प्रीत्यै भवत्येव तत् शम्भो स्वस्य कुतूहलस्य करणं मच्चेष्टितं निश्चितम् तस्मात् मामकरक्षणं पशुपते कर्तव्यमेव त्वया
स्फुटपुलकाङ्कित चारुभोगभूमिं चिरपदफलकाङ्क्षी सेव्यमानं परमसदाशिव भावनां प्रपद्ये अहं प्रपद्ये अमितमुदमृतं मुहुर्दुहन्ति विमलभवत्पद आवसन्ति सदय पशुपते सुपुण्यभागां मम परिपालय भक्तिदेनुं एकां परिपालय जडता पशुतः कर्णंकित कुटिलचरत्वच नास्ति मयि देव अस्ति यदि राजमौले भवदाभरणस्य नास्मि किं पात्रम् अर्हसि रहसि स्वतन्त्रबुद्ध्या परिवसितो सुलभ प्रसन्नमूर्ति अगणित फलदायक प्रभो मे जगदधिको हृदि राजशेखरोऽस्ति आरूढभक्ति गुणसञ्चित भावचापयुक्तये शिवस्मरण बाणगणै अमोघैः निर्जित्य किल्बिषरिपु विजयी सुधीन्द्र सानन्दं वहति सुस्थिर राजलक्ष्मी ध्यानाञ्जनेन समवेक्ष्य तमप्रदेशं विद्वा महाबलिभिः ईश्वरनाममन्त्रैः दिव्याश्रितं भुजगभूषणम् उद्वहन्ति ये पादपद्म मिहते शिवते कृतार्थः भूदारतां मुदवहन् यद्यदपेक्षया श्रीभूदार एव किमता सुमते लभस्वां केदारमाकलितमुक्तिमहौषधीनां पादारविन्दभजनं परमेश्वरस्य आशापाशक्लेश दुर्वासनादि वेदोद्युक्तैः दिव्यैर्गन्धैः अमन्दैः आशाशाटीकस्य पादारविन्दं चेतपेटीं वासिता मे तनोतु कल्याणिनं सरसचित्रगतिं सवेदुं सर्वेङ्गितज्ञमनगं ध्रुवलक्षणाढ्यं चेतस्तुरङ्गम् अधिरुह्य चरस्मरारे एतस्समस्तजगतां
ವೃಷಭಾದಿರೂಢ ಭಕ್ತಿರ್ಮಹೇಶ ಪದ ಪುಷ್ಕರಂ ಆವಸಂತಿ ಕಾದಂಬಿನೀವ ಕುರುತೆ ಪರಿತೋಷವರ್ಷಂ ಸಂಪೂರಿತೋ ಭವತಿ ಯಸ್ಯ ಮನಸ್ತಟಾಕ ತಜ್ಜನ್ನ ಸಸ್ಯಮಖಿಲಂ ಸಫಲಂ ಚ ನಾನ್ಯತ್ ಬುದ್ಧಿಸ್ಥಿರ ಭವಿತುಂ ಈಶ್ವರ ಪಾದ ಪದ್ಮಸಕ್ತ ವಧೂರ್ವಿರಹಣೀವ ಸದಾ ಸ್ಮರಂತೆ ಸದ್ಭಾವನ ಸ್ಮರಣ ದರ್ಶನ ಕೀರ್ತನಾದಿ सम्मोहितेव शिवमन्त्र जपेन विन्ते सदुपचार विधिषु अनुमोदिता सविनया सुहृदौ समुपाश्रिता मम समुद्र बुद्धिमिमं प्रभो वरगुणेन नवोड वधूमिव शम्भोतेन गतं कठोरयमराट् वक्षकवाटक्षतिः अत्यन्तमो मृदुलं त्वदङ्घ्रियुगलम् अत्यन्तं मृदुलमो त्वदङ्घ्रियुगलम् हामे मनश्चिन्तयः एतल्लोचनगोचरं कुरु विभो हस्तेन संवाहये एष जनिं मनोस्य कठिनं तस्मिन् नटानीति मद्रक्षायै गिरिसीम्नि कोमलपद न्यासा पुराभ्यासितः नो चेत् दिव्य गृहान्तरेषु सुमन स्थल्पेषु वेद्यादिषु प्रायसत्सु शिलातलेषु नटनं शम्भो किमर्थं तव
उमामहेश भक्तः पादारविन्दार्चनैः कञ्चिद्ध्यान समाधिभिश्चनितिभिः कञ्चित् कथाकर्णनैः कञ्चिदवेक्षणैश्च नुतिभिः कञ्चित् नशामि दृशिं यप्राप्नोति मुदा त्वदर्पितमन जीवन् समुक्तः खलु बाणत्वं वृषभत्वमद्दवपुषा भार्यात्वमार्यापते गोणित्वं सखिता मृदङ्गवहता चेत्यादिरूपौ ददौ त्वत्पादे नयनार्पणं च कृतवां स्वदेहभागो हरिः पूज्यतरस्त एव हि न च को वा तदन्योऽधिकम् जननमृतियुतानां सेवया देवतानां न भवति सुखलेशः संशयो नास्ति तत्र अजनि अमृतरूपं साम्भमीशं भजन्ते अजनि अमृतरूपं साम्भमीशं भजन्ते यहि परमसौख्यं ते हि धन्या लभन्ते शिव तव परिचर्या सन्निधानाय गौर्या भव मम गुणधर्यां बुद्धिकन्यां प्रदास्ये सकलभुवनबन्धो सच्चिदानन्दसिन्धो सकलभुवनबन्धो सच्चिदानन्दसिन्धो सदय हृदय गेह्ये सर्वदा सर्वसत्त्वं जननिमतनदक्षो नैव पातालवेदे न च वनमृगयायां नैव लुब्धप्रवीणः अशनकुसुमभूषां वस्त्रमुख्यां सपर्यां कथय कथमहन्ते कल्पयामिन्दुमौले पूजाद्रव्यसमृद्धयो विरचिता पूजां कथं कुर्महे पक्षित्वं न च वा किटित्वमपि न प्राप्तं मया दुर्लभं जाने मस्तकम् अङ्घ्रिपल्लवम् उमाजानेन तेऽहं विभो न ज्ञातं हि पितामहेन हरिणा तत्त्वेन तद्रूपिणा
वा किटित्वमपि न प्राप्तं मया दुर्लभं जाने मस्तकम् अङ्घ्रिपल्लवम् उमा जानेन देहं विभो न ज्ञातं हि पिता मयेन हरिणा तत्त्वेन तद्रूपिणा। पणिकलापो वसनं चर्मचवाहनं महोक्षः मम दास्यति किमस्ति शम्भो तव पादाम्बुज भक्तिमेव देहि यदा कृताम्भोनिधि सेतुबन्धनः करस्थलाद कृतपर्वतानिवः भवानि ते लङ्घित आत्मसम्भवः तदा शिवार्च तव पावनाक्षमः भवानी भवानी ते नृतिभिर्नुतिभिः स्वमीश पूजा मृतिभिः ध्यानसमाधिभिर्न तुच्छः धनुषा मुसलेन चाश्मभिर्वा वदते प्रीतिकरं तथा करोमि वचसा चरितं वदामि शम्भो अहमुद्योगौ विदासुते अप्रसक्तः मनसा कृतिम् ईश्वरस्य सेवे शिरसा चैव सदाशिवं नमामि। आद्य अविद्या
उद्गता निर्गतासि विद्यारुद्या हृद्गता त्वत्प्रसाद सेव्ये नित्यो श्रीकरं त्वत्पदाब्जं भावे मुक्ते वाजनं राजमौले दूरीकृतानि दुरितानि दुरक्षराणि दौर्भाग्यदुःख दुरहङ्कृति दूर्वचांसि सारौ त्वदीयचरितं नितरां पिबन्तं गौरीशमामिह समुद्र सत्कटाक्षये सोमकरादरो कोमल गणकान्दरे महामसि स्वामिनि गिरिजानाते मामकहृदयं तेनयने तामेव करुष येव कृतकृत्यः याये यौ भर्गो वदति क्षेते सदार्चत स्मरति
ते मनो भवानीश इति विचिकित्सां संत्यज शिवकथमासि गिरो ततः वेश धैर्याङ्कुशेन निवृतं प्रवसादृश्य भक्तिशृङ्खलया पुरहर चरणालाने हृदयमदेवं वधान चित्यन्त्रैः प्रचरत्यभितः प्रगल्भवृत्य मदवानेश मनकरे गरीयां परिगृह्य नयेन भक्तिरज्वापरमस्तानुपदं दृढं नयामि। सर्वालङ्कारयुक्तां सरलपदयुतां साधुवृत्तां सुवर्णां सद्भिः संस्तूयमानां सरसगुणयुतां लक्षितां लक्षणाढ्याम् उद्यद्भूषा विशेषम् उपवतविनयं द्योतमानार्थरेखां कल्याणीं देव गौरीप्रिया मम कविता कन्यका त्वां गृहाणा कल्याणीं देव गौरीप्रिया मम कविता कन्यका त्वां गृहाणा इदन्ते युक्तं वा परमशिवकारुण्यजलदे गतित्यव्यग्रूपं तव बलशिरोदर्शनदीन हरिब्रह्माणौ तौ दिवि भुवि चरन्तौ श्रमयतौ कथं शम्भो स्वामी कथय मम वेद्योऽसि पुरतः स्तोत्रेणालमहं प्रवत्मिनमृषा देवा विरिञ्चदयः स्तुत्यानां गणना प्रसङ्गसमये त्वाम् अग्रगण्यं विदुः महाज्ञाग्र विचारण प्रकरणे विदुरुत्तमोत्तमफलं शम्भो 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 भवत्सेवकाय विभो
सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेन अधिभवे भवस्व मां भवोद्भवाय नमः देवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमः बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रवतनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो अयं मे विश्ववेशजोऽयं शिवाभिमर्शनः ॐ भूर्भुवस्सवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयो